आकाशवाणी। खबरां शिवी सूरी कोला। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें आखेआ जे भारती व्यंजनें दी विविधता वैश्विक निवेशकें लेई लाह् आह्ली। नमीं दिल्ली च दूए वर्ल्ड फूड इंडिया दी शुरुआत कराई। भूटान नरेश जिग्मे खेसर नामग्याल वांगचुक होर भारत दी 8 दिनें दी आधिकारिक यात्रा पर गुवाहाटी पुज्जे। कम्मगारें, छात्रें ते पेशेवरें दी आवाजाही गी सुविधाजनक बनाने लेई भारत ते इटली ने प्रवास ते गतिशीलता साझेदारी समझौते पर दस्तखत कीते। तेलंगाना विधानसभा चुनां लेई अधिसूचना जारी होने कन्नै गै नामांकन प्रक्रिया शुरू ते हवा म्यार गंभीर श्रेणी च पुज्जने कन्नै दिल्ली च धुंध दी मुट्टी परत छाई। ते हून खबरें दी तफसील। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें आखेआ जे भारत दी निवेशक मुवाफक नीतियें कन्नै देश च खाद्य क्षेत्र गी नमीं उचाइयां थ्होइयां न। नमीं दिल्ली च अज्ज भारत मंडपम च दूए वर्ल्ड फूड इंडिया 2023 दी शुरुआत करदे होई प्रधानमंत्री होरें आखेआ जे भारत दी बक्ख-बक्ख खाने-पीने आह्ली चीजां वैश्विक निवेशकें लेई लाह् आह्ली स्थापत होआ दियां न। खाने-पीने आह्ले क्षेत्र च स्टार्टअप ते कंपनियें लेई एह् इक सनैह्रा मौका ऐ। उ'नें आखेआ जे खाद्य सुरक्षा 21मीं सदी दी प्रमुख चुनौतियें चा इक ऐ। श्री मोदी होरें आखेआ जे भारत ने खाने-पीने आह्ली चीजें गी डब्बा बंद करने सरबंधी उद्योग दे हर क्षेत्र च जबरदस्त बाद्धा हासल कीता ऐ। पैकेट बंद खाने-पीने आह्ली चीजें दी मंग काफी बधी गेदी ऐ ते इसी करसानें, स्टार्टअप ते उद्यमियें गी नमें मौके मिला'रदे न। प्रधानमंत्री होरें आखेआ जे भारत च महिलाएं च खाने-पीने दी चीजें गी डब्बा बंद करने सरबंधी उद्योग दी अगुवाई करने दी कुदरती क्षमता ऐ। उ'नें आखेआ जे इस क्षेत्र च महिलाएं दी मदद लेई हर स्तर उप्पर महिला उद्यमियें ते स्वयं सहायता समूहें गी बढ़ावा दित्ता जा'रदा ऐ। श्री मोदी होरें आखेआ जे देश दी खाद्य संस्कृति हजारें ब'रें च विकसित होई ऐ ते साढ़े पूर्वजें खाने दी आदतें गी आयुर्वेद कन्नै जोड़ेआ ऐ। भारत दे खाने-पीने सरबंधी ज्ञान कन्नै पूरी दुनिया गी लाह् मिलग। प्रधानमंत्री होरें आखेआ जे इस ब'रे अंतर्राश्ट्री मुट्टा अनाज ब'रा मनाया जा'रदा ऐ ते भारत ने मुट्टे अनाज गी श्री अन्न दा दर्जा दित्ता ऐ। उ'नें आखेआ जे मुट्टे अनाज भारत दे सुपर फूड बकेट दा इक प्रमुख हिस्सा ऐ ते तौले गै इसदी स्वीकारता पूरे विश्व च होग। प्रधानमंत्री होरें आखेआ जे टकाऊ जीवन शैली दे मकसद गी साकार करने दी दिशा च खाने दी बर्बादी गी घट्ट करना म्हत्तवपूर्ण ऐ। उ'नें आखेआ जे खाद्य उत्पादें गी इस चाल्ली तैयार कीता जाना लोड़चदा जे खाने दी बर्बादी घट्ट कोला घट्ट होऐ। इस मौके उ'नें वर्ल्ड फूड इंडिया च टेक्नोलाजी ते स्टार्टअप पवेलियन ते बाकी खाने-पीने दी चीजें गी सराहेआ ते आखेआ जे टेक्नोलाजी ते जायके दा मिश्रण भविक्ख दी अर्थव्यवस्था लेई बत्त पद्धरी करोग। इस मौके प्रधानमंत्री होरें कोई 1 लक्ख स्वयं सहायता समूहें दे सदस्यें लेई शुरुआती पूंजी सहायता बी बंडी। इस कन्नै स्वयं सहायता समूहें गी पैकेजिंग ते म्यारी उत्पादन ते बजार च बेहतर कीमत हासल होग। प्रधानमंत्री होरें वर्ल्ड फूड इंडिया 2023 दे इक हिस्से दे रूपै च फूड स्ट्रीट दा बी उद्घाटन कीता। इस च मकामी व्यंजनें ते शाही पाक कला विरासत गी शामल कीता गेआ ते 200 शा मते शैफ हिस्सा लैङन ते पारंपरिक भारती व्यंजन पेश करङन। भूटान दे नरेश जिग्मे खेसर नामग्याल वांगचुक होर भारत दी 8 दिनें दे आधिकारिक दौरे उप्पर गुवाहाटी पुज्जी गे न। असम दे मुक्खमंत्री हेमंता बिस्व सरमा होरें बडलै भूटान दे नरेश गी अज्ज गोपीनाथ बोरडोलोई हवाई अड्डे उप्पर उंदा स्वागत कीता। असम दे राज्यपाल जगदीश मुखी ते मुक्खमंत्री होर बाद च उंदे नै मलाटी करङन। साढ़े संवाददाता होरें रिपोर्ट दित्ती ऐ जे भूटान दे नरेश हुंदे मानै च अज्ज संझा लै इक सांस्कृतिक कार्यक्रम बी कराया जाग। कल ओह् विश्व विरासती थाह्र काजीरंगा राश्ट्री पार्क जाङन। असम सरकार कल काजीरंगा च इक होर सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित कराग, जिस च राज्य दे सांस्कृतिक विरसे गी दर्शाया जाग। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू होरें आखेआ जे इंजीनियरिंग खेतर समेत सब्भनें खेतरै च नमीं ते उन्नत टेक्नोलाजी दा इस्तेमाल बड़ा म्हत्तवपूर्ण ऐ। अज्ज राष्ट्रपति भवन च सैन्य इंजीनियर सेवा दे पेशेवरें गी संबोधित करदे होई उनें आखेआ जे इक इंजीनियर दी भूमिका छड़ी गणना, इंजीनियरिंग ते निर्माण तक्कर गै सीमित नेईं ऐ, बल्के एह् बड्डा व्यापक ऐ जे एह्दे च समुदाय गी जोड़ना, सुखने गी साकार करना ते भविक्ख गी आकार देना शामल ऐ। उनें युवा अधिकारियें गी आखेआ जे उंदे कश मजबूत ते टकाऊ भौतिक बुनियादी ढांचा तैयार करने दी शक्ति ऐ। एह् खबरां तुस आकाशवाणी परा सुना'रदे ओ। विदेश मामले मंत्री डाक्टर एस जयशंकर होरें रोम च इटली दे उप प्रधानमंत्री ते मंत्री ते विदेश मंत्री एंटोनियो तजानी हुंदे नै व्यापक विचार विमर्श कीता। दौनें नेताएं भारत इटली रणनीतिक सांझेदारी गी गूढ़ा करने उप्पर चर्चा कीती। दौनें देश इस गल्लै पर राजी होई गे न जे राई-बाई सरबंधी टेक्नोलाजी, नमियां काढां, अंतरिक्ष रक्षा ते डिजिटल क्षेत्र च संभावनाएं गी इस्तेमाल कीता जाना लोड़चदा ऐ। दौनें नेताएं पश्चिम एशिया दी स्थिति, यूक्रेन संघर्ष ते हिंद प्रशांत क्षेत्र दे बारे च बी विस्तार कन्नै चर्चा कीती। डाक्टर जयशंकर होरें भारत दी कोशशें ते जी20 अध्यक्षता लेई इटली दे समर्थन दी सराहना कीती। चर्चा दे बाद उनें मोबिलिटी ते प्रवास सरबंधी साझेदारी समझौते ते सांस्कृतिक आदान-प्रदान दी सैह्मति उप्पर दस्तखत कीते, जिस राहें कम्मगारें दा असानी नै आवाजाही, विद्यार्थियें ते पेशेवरें गी बी सौख होग। श्री जयशंकर होरें अपना इटली दा दौरा रिश्ते गी मजबूत करने गितै सांसदें कन्नै गल्लबात करने कन्नै शुरू कीती। सांसद गियूलियो तेरजी रोबर्टो मेनिया होरें मलाटी दी सह अध्यक्षता कीती। श्री जयशंकर होर इटली दे रक्षा मंत्री गुइडो क्रोसिटो कन्नै बी मुलाकात कीती। गल्लबात दा मुक्ख ध्यान परतियै इस्तेमाल होने आह्ली रक्षा ते सुरक्षा भ्याली बक्खी हा। तेलंगाना च विधानसभा लेई अज्ज अधिसूचना जारी होने कन्नै गै नामज़दगी प्रक्रिया शुरू होई गेई। नामांकन पत्र इस म्हीने दी 10 तरीक तोड़ी सब्बै कम्म आह्ले ध्याड़े उप्पर भरे जाई सकदे न। पर्चे दी जांच 13 नवंबर गी होग ते 15 नवंबर गी नांऽ वापस लेई सकदे न। राज्य च 119 विधानसभा चुनां क्षेत्रें लेई 30 नवंबर गी वोट पाए जाङन। मगरा नामांकन दी इक कापी रिटर्निंग अफसर गी उपलब्ध करानी होग। प्रमुख राजनीतिक दलें अपने तकरीबन सब्बै मेदवारें दी घोशणा करी दित्ती ऐ। सत्ता च बनी दी भारतीय राष्ट्रीय समिति, बीआरएस, ने पंज थाह्रें गी छोड़ियै बाकी सब्बै चुनां क्षेत्र च अपने मेदवार घोशित करी दित्ते न। कांग्रेस ने 90 शा मते ते बीजेपी ने 88 सीटें पर मेदवारें दे नांऽ दी घोशणा कीती ऐ। कांग्रेस ते तेलंगाना जन समिति, टीआरएस, कन्नै रलियै, जद के मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टी कल्लै गै चुनां लड़ोग। बीजेपी च बहुजन समाज पार्टी ते वाईएसआर तेलंगाना पार्टी ने बी अपने मेदवारें गी खड़ा करने दी घोशणा कीती ऐ। तेलुगु देशम पार्टी ने चुनां च हिस्सा नेईं लैने दी घोशणा कीती ऐ। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होर राज्य दा 7 ते 11 तरीक गी दौरा लाइयै पार्टी लेई प्रचार करङन। सूचना ते प्रसारण मंत्री अनुराग सिंह ठाकुर होरें आखेआ जे पायरेसी करी हर ब'रे फिल्म ते मनोरंजन उद्योग गी 20,000 करोड़ रपेऽ शा मते दा नुकसान हुंदा ऐ। उ'नें आखेआ जे सरकार फिल्म उद्योग ते ओह्दे कन्नै जुड़े दे लोकें दे हितें दी राक्खी लेई वचनें बज्झी दी ऐ। नमीं दिल्ली च पत्रकारें कन्नै गल्ल करदे होई श्री ठाकुर होरें आखेआ जे संसद ने इसी रोकने लेई इस ब'रे बरसांती आह्ले इजलास दरान सिनेमेटोग्राफ संशोधन अधिनियम 2023 पास कीता ऐ। उ'नें आखेआ जे फिल्म पायरेसी पर रोक लाने आस्तै किश म्हत्तवपूर्ण फैसले बी लैते गे न। एह् खबरां तुस आकाशवाणी परा सुना'रदे ओ। राश्ट्री राजधानी दिल्ली लगातार गंभीर हवा सरबंधी प्रदूषण दी चपेट च ऐ। हवा दा म्यार गंभीर श्रेणी च पुज्जने करी दिल्ली च धुंध दी मुट्टी परत छाई गेई ऐ। अज्ज बडलै 11 बजे राश्ट्री राजधानी च हवा दा म्यार सरबंधी सूचकांक 475 दर्ज कीता गेआ। हवा दी गुणवत्ता सूचकांक 201 ते 300 बश्कार खराब, 301 शा 400 बश्कार मता खराब ते 401 शा 500 बश्कार गंभीर मन्नेआ जंदा ऐ। विशेषज्ञें दा आखना हा जे पराली फूकने दी घटनाएं च बाद्दा ते प्रतिकूल मौसम सरबंधी हालात करी हवा दी गुणवत्ता च चानचक्क गिरावट आई ऐ। Graded Response Action Plan, GRAP, Stage 3 गी दिल्ली च फौरी प्रभाव कन्नै लागू करी दित्ता गेआ ऐ। केंद्रीय पर्यावरण मंत्रालय ने आखेआ जे ग्रेडेड रिस्पांस एक्शन प्लान दे संचालन लेई उप समिति दी कल बैठक होई। इसनै पूरे राश्ट्री राजधानी क्षेत्र च निर्माण ते होरनें सरबंधी गतिविधियें उप्पर सख्त पाबंदी लागू करी दित्ती ऐ। समिति ने धूड़ गी घट्ट करने लेई पानी दा छिड़काव यकीनी करने लेई आखेआ ऐ। समिति ने एनसीआर च स्टेशन क्रशरें गी चलाने ते सब्भै खनन ते सरबंधी गतिविधियें उप्पर सख्त पाबंदी लागू करी दित्ती ऐ। समिति ने वैक्यूम आधारत सफाई गी तेज करने लेई आखेआ ऐ। समिति ने नागरिकें गी अपील कीती ऐ जे ओह् गरमैश दे मकसद लेई कोयले ते लकड़ी दा इस्तेमाल नेईं करन। दिल्ली दे सब्भै सरकारी ते प्राइवेट प्राइमरी स्कूल अज्ज ते कल बंद रौह्ङन। इस गल्ल दी जानकारी दिल्ली दे मुक्खमंत्री अरविंद केजरीवाल होरें इक सोशल मीडिया पोस्ट उप्पर दित्ती। गुरुग्राम दे जिला मजिस्ट्रेट निशांत कुमार यादव होरें गुरुग्राम च हवा सरबंधी प्रदूषण शा निब्बड़ने लेई आपराधिक प्रक्रिया अधिनियम दी धारा 144 लागू करी दित्ती ऐ। अधिकारियें गी सख्ती नै खलाफवर्जी करने आह्लें दी रिपोर्ट करने दे निर्देश दित्ते गे न। खजाना मंत्री निर्मला सीतारमन होरें कोलंबो च भारतीय मूल दे तमिल समुदाय लेई भारत दे समर्थन दी प्रतिबद्धता दोहराई ऐ। खजाना मंत्री होरें कल भारतीय आवासन परियोजना दे चौथे चरण दे तैह्त 10,000 मकानें दी नींह पत्थर बी रक्खी। सुश्री सीतारमन होरें श्रीलंका दे राष्ट्रपति रानिल विक्रमसिंघे कन्नै इस कार्यक्रम दी वीडियो कांफ्रेंसिंग राहें अध्यक्षता कीती। भारत दी मदद कन्नै उन्नत कीते गेदे थोंडामन व्यावसायिक प्रशिक्षण केंद्र दा लोकें गी नमित्त लाया गेआ। हाल च आर्थिक संकट दौरान श्रीलंका गी 4 अरब डालर दी भारत दी मानवीय सहायता दा जिक्र करदे होई वित्त मंत्री होरें दौनें देशें बश्कार ठोस सौहार्द ते सैह्योग जारी रक्खने पर बल दित्ता। बाद च वित्त मंत्री होरें भारत श्रीलंका व्यवसाय शिखर सम्मेलन गी बी संबोधित कीता। उनें ऊर्जा क्षेत्र दे विकास लेई ते मते प्रयास करने दा आह्वान कीता। खजाना मंत्री होरें श्रीलंका च सैलसफा ते चाय उद्योग दी सराहना कीती। खजाना मंत्री होरें श्रीलंका दे राष्ट्रपति रानिल विक्रमसिंघे बश्कार गल्लबात होई। उनें आर्थिक ते वाणिज्यिक क्षेत्र च दौनें देशें दे संयुक्त प्रयासें पर चर्चा कीती। खजाना मंत्री होरें आर्थिक ते टेक्नोलाजी सैह्योग समझौते पर हाल दी चर्चाएं च प्रगति पर संतोख बुज्झेआ। दौनें नेताएं ने श्रीलंका च धार्मिक स्थानें पर सौर ऊर्जा दे उपयोग पर सैह्मति पत्रें दा आदान प्रदान कीता। इस परियोजना लेई भारत 82 करोड़ 40 लक्ख रपेऽ देग। एह् मदाद महात्मा बुद्ध कन्नै सरबंधत क्षेत्रें गी प्रोत्साहन देने लेई आवंटित 1 अरब 7 करोड़ 47 लक्ख रपेऽ दी भारतीय अनुदान सहायता होग। शिक्षा, कौशल विकास ते उद्यमिता मंत्री धर्मेन्द्र प्रधान हुंदी संयुक्त अरब अमीरात दी त्र'ऊं दिनें दी सरकारी यात्रा संपन्न होई गेई ऐ। इस दौरान संयुक्त अरब अमीरात दी कंपनी डीपी वर्ल्ड दे कन्नै समझौता ज्ञापन उप्पर दस्तखत दे कन्नो-कन्नी भारत ते संयुक्त अरब अमीरात दे सरबंध मजबूत करने च कौशल विकास दे महत्वै पर जोर दित्ता गेआ। डीपी वर्ल्ड ने पैह्लें गै राश्ट्री कौशल विकास निगम दे कन्नै मजबूत सांझ भ्याली स्थापत कीती ऐ, जेह्दे नतीजतन पिछले ब'रे वाराणसी च स्किल इंडिया इंटरनेशनल सेंटर दा दर्जा बधाया गेआ हा। डीपी वर्ल्ड ते राश्ट्री कौशल विकास निगम बश्कार होर सैह्मति पत्तरें पर दस्तखत होने कन्नै एह् साझेदारी होर मजबूत होग। खास-खास खबरां इक बारी परतियै सुनी लैओ। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें आखेआ जे भारती व्यंजनें दी विविधता वैश्विक निवेशकें लेई लाऽ आह्ली। नमीं दिल्ली च दूए वर्ल्ड फूड इंडिया दी शुरुआत कराई। भूटान नरेश जिग्मे खेसर नामग्याल वांगचुक होर भारत दी 8 दिनें दी आधिकारिक यात्रा पर गुवाहाटी पुज्जे। कामगारें, छात्रें ते पेशेवरें दी आवाजाही गी सुविधाजनक बनाने लेई भारत ते इटली ने प्रवास ते गतिशीलता साझेदारी समझौते पर दस्तखत कीते। तेलंगाना विधानसभा चुनां लेई अधिसूचना जारी होने कन्नै गै नामांकन प्रक्रिया शुरू ते हवा म्यार गंभीर श्रेणी च पुज्जने कन्नै दिल्ली च धुंध दी मुट्टी परत छाई। इस बेल्ले दे बुलेटिन च बस इन्ना गै।